4 मिनट ठंडा, गर्मी जना जाए, ठंडा नहीं लगे। सोंठ के लड्डू। हाँ, तो नाती खाही। देखा दे दे। कर तो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमारे एक नया ब्लॉग में। त कैसे हव आप मन? अपन काम तबीयत चलत हे जी, कमेंट करके जरूर बताओ। त संगवारी हो, देख सकत हो, भाव्या हा सुते रही है। ये तो भाव्या के डॉल, भाव्या के भैया। त संगवारी हो, आज हमर घर बनत हवय स्पेशल लड्डू। का बनत हे भाव्या? लड्डू। कौन सा लड्डू? नाम बताओ। लड्डू बने। कौन सा लड्डू? लड्डू का नाम बताओ ना। नहीं। तो चलो संगवारी हो, मैं देखते हैं गोल का लड्डू। आज गोल का लड्डू। गोल का लड्डू। मैं देख कुटात हे एती बर सोंठ। आधा कुटा गे हे, अउ एती होरा ओ खात हे मन ह चना होरा। अउ देख ले दो ह काम बूता करत नहीं, खवाई बूता बस करत हवय। ओकर काम ला धाम खाए बर आए हवय। मुंह से आवाज भी नहीं निकलत हे। मम्मा निकालो ना। हाँ बेटू, निकालो। किसे निकालूं? मेरा निकालो। किसे निकालूं? हाँ। किसको निकालूं रे? बाल। बाल ला निकाल के दे, डॉल के बाल ला निकाल। बाल को क्यों निकालेंगे? का देख के ले हो भाई ये ला? मिक्सी म पीसी संगवारी हो, एती बरे दे खल म आधा ला कुटिस हवय। अउ फिर आधा सामान मन कहाँ हे, बस एती बर मैं दिखा के आत हूँ। काय रे? दिख जाही। आओ। ए देखो, बाकी के सामान मन ला का का हे। ए हरे फल्ली, ये देखी, पूरा अत्ता सामान मन पूरा डलही। आप मन कैसे बनात हो, कमेंट करके बताओ। अभी दिखाहूँ मैं ह स्टेप बाय स्टेप कैसे कैसे बनाही तेन ला। एती बर मोर पानी गरम हो गे, अब मैं पीहूँ। किसको निकालूं रे? हैं? बाल नहीं निकलेगा बेटा। चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो, मिलते थोड़ा देर बाद। इकर बधाई मजा आथे। झगड़ा फायदा दे। काकर हाथ ज्यादा जरत बतावा तो। हमारा बबलू दा के ले। सबसे स्ट्रांग है हमार दादी, ओकर हाथ नहीं जरत। देख भी सबला ज्यादा लड्डू बनावत हे। 4 मिनट ठंडा, गर्मी जना जाए, ठंडा नहीं लगे। सोंठ के लड्डू। काम मत कर, रोज खाना है। हाँ, तो नाती खाही। देखा दे दे। कर तो उतना ला। रोज काम करथे, मेहनती वाले काम। मेहनती वाला काम है। तोला का है, खा, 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 हाँ। खाली बनावा तक बस। तो हमार काय काम होता? रांध के नहीं देवा तन का? तैं रांधत हस। हाँ, आठे दिन में पता चल गिस हे, अभी रांधत गढ़त रहे ता। तवा सबे, सबे सुन्ना हो जाए। देख ले यार, मतलब पारा के चिड़िंग चिड़िंग आ जाता। ये करो अच्छे। ले ले, हो जाऊँ। अब आगे हो। हाँ। कितना बेरा में बताओ? 10, 11 बजे। हाँ, 11 बजे। कलर मत उतारी है। जल्दी ना, जल्दी ना। तो गाड़ी में। ए गुनगुन। गुनगुन। ये मोटा करके हमें लगता है, ये ऐसे करके मोटा है। अंदर पूरा मोटा। भाई, वो तुम्हारा नहीं है, वो कितना खाता है। स्कूल जावा है ना। तो नहीं देवत हन वो। तो ये काबर नहीं देबे? हमन नहीं देवत हन, बैठे खड़े ते। तै बनाए मोर लड्डू ला। तो कैसे नहीं बनाए, तो कैसे हैं? बिना मेहनत के इधर कुछ नहीं मिलता। पलक, पलक। मोबाइल नहीं ले हस। नो है मोर, करे। मोर तो फूट गे, मोला फोड़ रही भाभिया। तोर चप्पल कहाँ है? तोला पहिन लेबो। अउ का है? हमार हवा घर में। जा तो पहिन जा। दे दो। ए वो, लल्ला, टिफिन दे दे। चलो। तो बच्चे ताक गे रहे हैं। तो खुदे फूट जाही, मैं अभी लेगा नहीं वाला। मोर अभी हवा उहाँ ते लोग खाना आऊ तार घर तो आज हवा। हाँ, ओकरा सेती, हाँ, ता। अउ मैं कहे घना बांध, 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 बांधत रह गए, ऐसे कह के, तो बंधे में बंधा जाही, ऐसे कह के। जुड़ालू तब भरबे। एक के ऊपर एक चटक दे। ता। सब्बो पाकू होते। दीदी को बोल देना। हाँ, दे दे वो भूला। भर दे जीता हम पानी ला। है? पानी भर दे। त संगवारी हो, कैसे लगिस हे आज के छोटे से व्लॉग ह, कमेंट करके जरूर बताहू। अउ कुछ कुछ वीडियो ला शूट करके रखे रहे संगवारी हो, त एडिट करके अभी डालत हूँ। अभी हमन आ गे हन बिलासपुर होली मनाए बर, जैसे कि हमन आ रहे हन होली मनाए बर, त अभी मैं यहीं रुके हूँ। एकर पापा चल दे रहिस हवय, फिर से आइस हवय, त मोला मोबाइल मिलिस, त मैं वीडियो एडिटिंग करे हूँ। अउ स्टेप बाय स्टेप तो नहीं बना सके हूँ, काबर वो कहीं चल दे रहिस मोबाइल ला लेके, एकर वजह से। अब क्यूट क्यूट कहिके दे भाभिया खिलात हे अपन बहिनी ला। मत उठा रे, सोने रहने दे रे। देखो, एकर मस्ती कैसे करेंगे। ए, देखो। ए। छोटा बेबी, छोटी बेबी है। अब करो। ये नहीं उठा, अच्छा सोने रहने दे, चल तू। पोटार के सोहूँ कहा संगवारी, सोवन दे, मतलब खेलन दे। अभी सुबह के ना यही के बजत हे, अभी 8 बजत होही लगभग। अभी हमन हा सो के तो उठ गए हन बहुत समय के, लेकिन अभी मुंह नहीं धोयन, ब्रश व्रश नहीं करेन ना। भाभिया चल रे, ब्रश करबो रे। तो चलो, आज के ब्लॉग में बस इतना ही। मिलबो नेक्स्ट ब्लॉग में। अभी अउ ब्लॉग आने वाला हवे, छट्ठी वाला ब्लॉग अभी डाले नहीं, ओला भी डाल दूँ मैं। हाँ, धोआ गे हे, रख दे, रख दे। और बस दो चार ब्लॉग बचे हवे, फिर नया नया ब्लॉग आही, पुराना ब्लॉग खत्म होने वाला हवे। त देखो जी, वेट करहू और मया दुलार देहू अच्छा से, जैसे आप मन हा बेबी आइस वाला ब्लॉग में अच्छा लाइक कमेंट करे हा, वैसने मन में भी।